गणेश जी हर समाज में आके आप देखते देखते भाग गए। बाकी सुनीलवा के हर एक चीज शॉपिंग में रहेला गणेश जी कह रही है काय है साथ सरकार और महिमा या पार बा माय हो बड़े बड़े विद्वान लोग के था हो न लागल होला जना भागी जेकरा ने नरौरा से लागल माई हो बाकी सभा बीचे आए भक्त हो जाई असुरन के मार दिया तू भक्त के उबारल मैया कहा लो कई तोर बखान सर दे माई हो जी हमार बार कही रौरा से अपने हाथ कदी नैया किनार सार दे माई हो कलाकार के काम हाँ कि कोई भी बात बोली तो सेटिंग से हाँ तो कहनी है बात कि जय हिंद जय भारत जय विपुल बिहारी जय हिंद जय भारत जय विपुल सुनील सेटिंग से बोले ध्यान लो बाकी भक्त पहले के माई यही बतिया में 2 लाइन में भक्त गणेश जी से पहले कैसे कैसे ए हो गणेश जी हमार सोने आई के समारती ही हमने के काम के खेती मती अनुमति दी है गावे के ए हो सलाहदार सगरी समाज के लौके नया पर नैया माज धार बा आय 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 कतना बखान कोरी उखरा ले बाज के आओ धरती पर कीर्ति के भंडारा हराता जी ऐसे बचाई बेटा सुनी राजू भैया हाँ बाबू हल्ला नहीं हल्ला करवा भगा दे बापा महतारी जन्म देवेला हाँ अब कतनो पुराना होला बापा महतारी के छोड़े के ना चाहे लेकिन कलाकारी एगो ऐसा चीज है कि एक वो गीतिया के बार बार गाए ना अच्छा ना लगे अगर आखिर मार्केट जमावे के बाद हाँ पहले कह दिलिया ध्यान दो सुनीलवा के हरेक बात करो ए बबुआ कुर्सी पे बैठी ना बहुत सुंदर है बोला आल रहले हां के वो कंप्यूटर से अलग छूट गया ध्यान दो मास्टर किसैया के साथ अपना हर ससुरा में जा धोती हल्लुलाभ सा तब से यही ले में भक्त माई से पुकार के लिए हे माई बेटवा के मैया माई कहाँ बने हुआ समाज के बीच आए वैसा मूर्ख रहे कालिदास कि जौने डरिया पर बैठा रहे वह डरिया के काटत रहे हे माई तने वाली और कृपा भय तो हो कालिदास के नाम से लोग जाने ला गोस्वामी तुलसी बाबा लिखने कि उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि में ब्रह्म के समाना ब्रह्मा करवा समान दे दिहने ज्ञान दे दिहने यही तरह लड़कन लोग के ध्यान दे हे माई इतना बोले खातिर तोरा के 5 साल अपने लेट बा इतना कैपेसिटी से बोले खातिर 5 साल लेट बा ध्यान दो बेटवा के आपन मैया
एक बार फेर दो कि बेटवा के आपन मैया बेटवा के आपन मैया सुन ल पुकार तेरी दा नजर हम बनतिए सरकार हो तेरी दा नजर हम बनतिए सरकार हो भक्त कहले कि ए माई यह दुनिया में 5,000 के कपड़ा पहनला से ना हो जाए और 10,000 के धोती पहनला से ना हो जाए बाबू आओ कम वैसे तो निपटो पूर्वक रही तो धोती या कुर्ता पहन ले मैं ले ली है एगो गाना गा दी कहीं के हमू ब्यासी बा लेकिन रउआ बस के नहीं है ब्यासी खिलवाड़ चीज ना हो ब्यासी करे खातिर रउआ के कर्म करे के पड़ी निमन बात बोलत है ध्यान दो भैया इस दिन विनोद जी के चलते कोना जाओ बाकी भाग कर के माई विनोद जी काम ना दे अपना कैपेसिटी बना दी बाकी ये खेलना है बबुआ सुन लेके भैया हमनी पर दया करबा तब हमें हमनी पर दया करबा तब हमें बात कल के माई हो अपने बता दे मैया आपनो उपकार हो अपने बता दे मैया आपनो उपकार हो तेरी तो नजर हमसे हर बनती सरकार हो